ये स्टेज पे पड़ा हुआ लोटा ये अक्कासी करता है तमाम महमूद खानों की, तमाम परवेज खटकों की और उन तमाम दगाबाजों की जिन्होंने 9 मई के बाद खान का साथ छोड़ा है। ये तुम्हारी असली शक्ल है, ये तुम हो। और हमेशा आवाम ने लोटों पे लानत भेजा है, एक दफा फिर लानत। पाकिस्तानियों, चंद सियासी बातें मैं बोला। सबसे पहले जेल में मैं गया, जेल में खान के पास गया। उन्होंने कहा, खान के अल्फाज सुने, आपके लिए पैगाम है। उसने कहा, अगले हफ्ते किन किन जिलों में जाओगे? जब मैंने बाजवाड़ का नाम लिया तो खान ने कहा, दो अफराद के नाम लिए। आज मैं इस जलसे के रूह से उनको खिराज तहसीन पेश करना चाहता हूं। पहली बात, तमाम पीटीआई बाजवड़ को पीटीआई की तरफ से यह पैगाम है कि आप सब ने सियासत में, इलेक्शन में मुत्तहिद रहना है, एक मुट्ठी रहना है, कोई दड़ेबंदी नहीं होनी चाहिए और पार्टी के अहकामात और असूल को आपने फॉलो करना है। जो पार्टी का फैसला है वो खान का फैसला है, तो लिहाजा खान के फैसलों से इनहिराफ नहीं होना चाहिए। खान ने हमारे बहुत ही आला बेहतरीन लीडर, मेरे फेवरेट शकील खान तशरीफ लाए, जरा तालियां उनके लिए। खलका मलाकन जुनेद अकबर और शकील यो तारीख जोड़ दे। दबाजवड़ गैरतमंदो पुख्तनो, अस्सलाम वालेकुम। वल्लाह सर में दर ढेर खुशहाल शो। मां खुवे लारे इधर तबंदी दी, सड़कुने इधर तमात थी, खावरे बकिया चौली दी और कर्फ्यू लगा बोले दा हमा परुंजे नौखार न रातलमा लग खामोश तासो लग दा आगो कहिदा खलको तनख करेगी अलग रुस्तो का इमरान लग पछाता परुंजे नौखार न रातलमा नो दे गुलाबाद चकदरे लखवा बला पुलिस राता वलाड़ो और कोशिश वकड़ो कि मां जान सरा जबरदस्ती बोजी वो जमा मलगरी वो अगा इलाके खलक रालल और अगा प्रोग्राम में दो वल कामयाब नशो। बिया तलाश तच रसीदमा न द्रे सलोर दे के नाके खुडेर पर तकलीफ मुंडे नमक के यो चेक पोस्ट हो आगे वो पे जंदमा खुमा गाड़े पे और चिकम दे प्रमुख के को आगा हमरा पसेशवल नमावी दा गाड़े मा सर यो न अखपल गाड़े में प्रेखो यो वाले पाते शुमा यो कसरा सर बल आओ प्यादा लाड़ू यो बैठक था, यो दुकान था। अवा दुकान की इश्फक जल्मी वो अटोल द पीटीआई कसान वागीज देसे तरह और रसूल मा अगर हैरान वो परेशान हो दा हुकूमती खलक सीधा पे हेलीकॉप्टर रागे का पेरियान राउडो हो गड़ स्पी युवनी में बजा पुलिस यो 1500 लगभग पुलिस रागे और पदे मिनिस्टर से बनवरजेब खान पदे देवालू न बांधे रवड़े दो
او بیا ډزې را باندې شروع کړې او ډزې 10 منټه جاري وې. واورئ ما وی که ډزې نه که توپ یې وچلوو موږ به دا کنونشن کوو. د باجوړ ټولې لارې بندې وې، سړکونه مات وو، خاورې سیمټ او دا بجرې پکې اچولې وې. خو چې غیرتي پښتانه لوز وکړي او اراده وکړي نو داسې رسي لکه تاسو رالی. زما خوږو باجوړیانو، د باجوړ تاریخ چې کوم دی د پښتو نه د تکړهتوب او میړانې نه ډک دی. ستاسو خاورې همیشه باتوران پیدا کړي دي. ستاسو خاوره سیلف میډ ده. په خدای چې باجوړ ته راتلمه دا زړه خبره درته کومه، نو ما په دې باجوړیانو باندې یقین و چې به مونږ نامینده کوي نه او مونږ ته به دغسې راځي. بېګه شپې ما دا خوب لیدلی و چې دا چتونه به ډکي او دا پنډال به ډکي. دا واورئ دا ټول پښتانه چې کوم دلته موجود یې او هغه چې کوم دا خبرې اوري، زمونږ د پښتو دا تقاضا وه چې مونږ په دې ټیم کې چې 9 مهینه بعده کومه زمونږ په خاوره دوی قیامت جوړ کو. واورئ دا زمونږ د وینې تقاضا وه چې مونږ خاموشه نه وی پاته شوي او یوه دیکه یې په کار وه. پرچې مو وخوړې، چاپې مو وخوړې، وال ټکول، نیول، درز غوبل، دا هر څه مو تیر کړل. نو واورئ هر یو کنونشن کې یو ځل بیا درز غوبل دی، نور هیڅ نشته. مونږ خو تاسو تجربه کار کړو، تاسو مونږ ته لار وښیله. ستا د پرچې لاس آزاد، تا درز غوبل لاس آزاد، تا ډز لاس آزاد. پښتانه به کنونشنې کوي، پښتانه به سیاست کوي، پښتانه به ووټ کوي. او په خدای چې څنګه د نن باجوړ کې کرفیو لګولې ده، په ټول پښتونخوا کې راته کرفیو ولګوه، خو پښتون اوس نه کلاریږي. پښتون دا لوړې ده، دا یې لوز ده ځان سره، د خپل خان سره، د خپل خوی سره چې زه به 8 فروری ته د دې ټولو خبرو بدله خلمه. انشاءالله خان صاحب د ګډ پاکستان خدخا یادم به خلک خبر وکړي. زما خوږو باجوړیانو، زه 2-3 سیاسي خبرې به کوم، څه به اردو کې خبرې کوم، ولې چې دا ګډ پاکستان ته دا خبرې ورسي. زه دا درته وایم یو ځل بیا واورئ د دې خپلې ازادۍ، د دې خپلې پښتونولۍ یو قیمت دی نن وخت کې، دی نیول، ټکول یا FIR. واورئ دور یې را باندې وکړل چې اوس مو پروا نشته ده. انتهایی حد دې وکړه چې باجوړ ته ونه رسي، خو چې یو ځل نیت وکړې چا پلار به دې راټینګ نه کړي. او د باجوړ DPO او د ملکنډ RPO ته وایم، د ملکنډ RPO زه ډېر د زمانې نه پېژنم، ډېر ښه افسر دی،
په ګرد پښتونخوا کې مونږ سره دوره زیاتوبي چرته نه کېږي سوره ملکنډ کې کېږي ملکنډ ډویژن کې کېږي په دیر کې را باندې ډزې وکړې بیګا دې بیا را باندې ډزې وکړې زمونږ